नोनी खसा ना, नोनी खसा ना। गिर जाई वो। माँ, गिर जाई, आगे भागो। भलवा है, भलवा। हमर भाटा आगे। मेरे लाफिंग बुद्धा है। कालीच, कालीच बैठे बर सीखे हे ऐसे। देखो, चश्मा ला भी चुपचाप पहिने। कैसे लगत रीति? एकदम सुंदर दिखत। कैसे लगत रीति? कैसे लगे बेटा? क्या पहनी बेटा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन दीदी यहाँ रहेन, जैसे कि आप मन ला पता है, मोर डेढ़ सास यहाँ, वहाँ पे रुके रहेन संगवारी हो। भांची मन बहुत जिद करिस, नोनी ल देख के रुको ना मामी, रुको ना करके, तो रुके रहेन आज हमन। और आज हमन सुबह से निकलत हन संगवारी हो, के बजे पता नहीं, लगभग 8 बजत हे। अभी हमन जाबो चिपावन ससुराल, तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, मिलथन आप मन ला। और जूता उता पहन के और लइका मन निकल गए संगवारी हो बाहर तरफ। कुछ सामान छूटे नहीं है ना? नहीं छूटे है। चल। छूटे ही तो आबो दोबारा वापसी में, तो फिर आना है संगवारी हो। रास्ता रे हमारे यहाँ स्टेशन, तो आती जाती हम रुकथन ही यहाँ पे। तो लइका मन एकदम छोड़त नहीं संगवारी हो रीति ला। चलो जाथन फिर, सब झन निकल गए बाहर में। रखे पानी बोतल को। बाय। बाय बाय। अब कब आना है? अब कब आना है अब? पूसा। रहेगी धृति यहीं पे? धृति अपन बहिनी कना है। बाय बाय। बीजापुर आना बोल। ऐसे लाग गए। ए, कौन दिया धृति को? नानी, नानी दिए। टाटा, टाटा। मत देना दीदी। नहीं, का बर दीदी? खात हे वो। टाटा, बाय, बाय। एमा रोज सुबह तैयार करके कहाँ कहाँ लेगथे? अरे, वो निकल गए ना दीदी घर से। और लइका मन एकदम उदास हो गए। जी, दीदी भी ना, दीदी साथ एकदम खुश रहा संगवारी। दिन भर धरे रहा है, वजन लगथे तब बोल धरे रहा है। घुमा घुमा के थक गए रहना, बेचारा कैसे दिखत है। अब मैं कैसी लग रही हूँ आज? मैं तो पिंक परी बनी हूँ, मैं तो पिंक परी बनी हूँ। चश्मा ला भी चुपचाप पहिने। कैसे लगत रीति? एकदम सुंदर दिखत। कैसे लगत रीति? कैसे लगे बेटा? क्या पहनी बेटा? सोंदू मेरी ना मस्त बैठे संगवारी, चुपचाप लगा, काली तो लगात भी नहीं रहिसे, एक नंबर लगत हे। कैसे लगत जी? सुंदर दिखत। अउ एला ओकर सोनम मौसी रहे संगवारी हो, काली अपन ब्लॉग में देखे हो ना वाले क्लिप ला, ओकर कपड़ा के साथ मैच हो गए, मस्त लगत हे एकदम चुटुक से टेडी बियर टाइप। ए पास रुकत हन संगवारी हो, मन थोड़ा से रील्स वगैरह देखथन, शूट कर लेथन, अच्छा लगत हे लोकेशन त। पिजू, पिजू। अरे यार, डॉगी को लाना। इतना वजन है, देख ना। अबे दी, अबे दी। लाल लाल हो गया। आपका साड़ी गड़ रहा है क्या उसको? देख, लाल हो गया चेथी। हाँ, ऐसे धरी है। कौन है बेटा? बुआ, बुआ, दीदी की छोटी सी बुआ है, छोटी सी है दीदी, छोटी सी बुआ। ये मेरे लाफिंग बुद्धा है। कालीच, कालीच बैठे बर सीखे है ऐसे। थोड़े थोड़े बैठथे। ताली बजा दे बेटा, ताली बजा दे। राधू को देखो, राधू को देखो। वो तो दीदी को देख के खुश है, दादी के पास बैठी है। हाँ। तिहा खरे, अउ फेर ओकर पापा अपन। आगे हमर राहत ले लाइट। कहते सही में जाबो तभेच लाइट आही करके। गरमा आ गया वो। बाय बेटी, बाय। बाय बोल दे, बाय। बाय कर दे। बाय। और आना चाहती हूँ। पुंदरू। आओ। त संगवारी हो, हमन निकल गए हन घर से, मतलब हमन गे रहेन संगवारी हो, ससुराल गे रहेन घर, पापा माँ मन से मिले हन और रहे हन थोड़ा देर वहाँ पे। ओकर बाद मोर कपड़ा वपड़ा रहिस संगवारी हो, मतलब शादी में पहने के लायक साड़ी वाड़ी मन पूरा वहीं रहिस हे। वहाँ तो नहीं ले गए रहेन बीजापुर, काबर कि वहाँ पे जगह ही नहीं, मतलब जगह ही नहीं है संगवारी हो। सॉरी। तो रात में वहाँ पे जगह ही नहीं संगवारी हो, ज़्यादा दो ही रूम तो है, आप मन जानते हो। कपड़ा मन पूरा यहीं रहिस हे और ले जाना भी जरूरी रहिस हे। तो फिर आ हन संगवारी हो और कपड़ा वपड़ा लेके फिर हमन अपन चाची सास यहाँ भी गे रहेन। बहुत दिन से जाबो कहत रहेन, नहीं जा पाए रहेन संगवारी हो, तो वहाँ भी गे रहेन, मिलेन चाची सास से और दीदी से, बेटो से। खाना वाना वहीं पे खाएन संगवारी हो, बहुत ज़्यादा जिद करिस खा के जाओ करके। खाना वाना खा हन, ओकर बाद निकले हन वहाँ से। और अभी हमन जात हन कांकेर। तो फाइनली संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मोर बहन के शादी होने वाला है, तो ये शादी बर हमन जात हन। और बहुत दिन से बुलात हे, "जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ" करके, लेकिन हमन थोड़ा लेट, परसों कहा संगवारी, लेकिन दो दिन बाद जात हन। कल जाने वाला रहे, लेकिन फिर नहीं गेन। भांची मन बहुत जिद करिस, "रुक जाओ मामी" करके, तो रुक गए रहेन हमन ह। तो आज जात हन संगवारी हो, और ओकर मौसी मन फोन लगात हे सुबह से, "कब आहू, कब आहू" करके, लेकिन हमन आज भी नहीं आन, आज घर में रुकबो ऐसा करके बोले रहेन, लेकिन हमन ये सरप्राइज वाला जात हन संगवारी हो, फिर से हमन नहीं आन करके बोले रहेन, फिर से जात हन। लेकिन वो मन जान रहे, काबर कि मन फोन लगात हे, वीडियो कॉल करत हे, दिन भर में चार पांच बार तो वीडियो कॉल करथे संगवारी हो बेटू ल देखे बर। तो अभी हमन वीडियो कॉल नहीं उठान ना, तो मन जान रहिस, मतलब तुमन पक्का आत हो, तेकरे कारण नहीं उठात हो करके। ओकर जीजा कन लगाइस, वो नहीं उठाइस, तहन फिर मोर कन लगाइस, फिर मैं भी बोले मैं काम करत हूँ, काली आबो तब देखहूँ अब नोनी ल ऐसे करके। मैं जान रहे तुमन आत हो, आत हो ऐसे करके बोलत रहे संगवारी हो, तो मन जान रहे, फिर भी हमन नहीं बताहन कि आत हन करके। तो चलो आप नोनी के, नानी के रिएक्शन और ओकर मौसी मन के रिएक्शन देखो, बहुत दिन से इंतजार करत संगवारी हो मन कब आही, कब आही करके। और फाइनली हमन कब गे रहेन कांकेर, नवंबर में गे रहेन ना, पिंकी के सगाई में गे रहेन। तो पिंकी के सगाई में गे रहेन संगवारी हो, और अब जात हन सीधा शादी में, फुल एंजॉय करना है संगवारी हो, शादी वाला। भाई मन दे, ओ दीदी के भाई मन, सुनो, बहुत सारा बंदर दिखे तब रोकबे ना। तो संगवारी हो, अभी हमन केशकाल पहुंचे हन और केशकाल में बहुत सारा कुछ भी बोलत रहते, कुछ भी बोलत रहते संगवारी हो। मैं बोलत रहती भाई तेरे, दीदी भाई। दीदी भाई बना दी। पहले शिवांश, अरे शिवांश कहा है संगवारी, शीतल के बेटा है ना शिवांश बाबू, वो हरे से कहा है, अब ऋतिक भाई बोलथे ले बताओ। बेंदरा मन क्यूट रहथे संगवारी हो, लेकिन तो फाइनली जात हन संगवारी हो, बहुत ज्यादा एंजॉय करने वाला है हमन। फुल एक से एक व्लॉग आने वाला है अभी, फुल मस्ती वाला व्लॉग आने वाला है। और आपन सोचहू कि अपन ससुराल में नहीं रुकिस करके, लेकिन इतना बुलात हे ना संगवारी हो, घर में बहुत दिन से फोन आत हे और हमन वापसी में रुकबो जब शादी से आबो तब। तो अभी टाइम है संगवारी हो, एक हफ्ता लगभग बचे है शादी है, लेकिन हमन जल्दी जात हन, काबर कि बहुत सारे शॉपिंग वॉपिंग भी करना है और ढेढ़ा ढेढ़ी वाला काम भी करना है। तो अभी मिल के करबो हमन, बहन मन सन, बुआ मन सन मिल के, तो पूरा शॉपिंग वॉपिंग बचे संगवारी, तेकर कारण जल्दी जात हन। तो फिर आके रुकबो हमन, है ना जी, घर बर। तो चलो संगवारी, आप मन व्लॉग में बने रहो। नाना के पास आ गए। तुम तो अभी नहीं लगा। हाँ, तो आपका नहीं आने वाला रहे ना बेटे। नाना, नाना, नाना के पास आ गई सरप्राइज। कहाँ आ गई? सरप्राइज, नाना, सरप्राइज, नाना। कौन है बेटी? सरप्राइज, नाना। कौन चुमू कर रहा है? संगवारी हो, और पापा से मिले तो पापा बता दे कि आ गे हो ना करके। हॉर्न बाजा तब से। ओ मेरे प्यारे बेटे, ये भगवान, गाड़ी रख के आओ। सब सुन्ना संगवारी हो, सुते ल चल रही लगथे सब। मोर माँ सुते। कौन है? कौन है? मेरा बाबू भी आ गया है। बाबू भी आ गए। पापा बता देते वो फोन करके। हमन तो जान डारे रहेन, हमन तो जान डारे रहेन। हाँ। हाँ। जा बेटी, बड़े मम्मी आगे जा, जय करबे बड़े मम्मी के। चलो, चलो। चलो, चलो, किसका मोबाइल है? ये तुम्हारा मोबाइल है, सुन। ऐसे कर ले, तुम्हारी बस। कूलर। जा, जय कर दे बेटी मम्मी के। पापा का तुरंत फोन लगा के बता दी। मम्मी, मत बता, मत बता। जय करना रे, ओ जय करत हिया। रेंग देथस, जय करत ही तो। खुश रह राजा। महू पाँव पर हूँ। खड़े हो। वो डहान लेग गे। हमर भाटा आगे। हमर भाटो आ गे। आगे, आगे, कहा थे, आगे, आगे करत हे। ए, फुग्गी बेटी। पूरा अपन दादी दिखत हे। हैं? पूरा अपन दादी दिखत हे तो। पहले आ जा। पारी लगाय ल पड़ही ना। नानी लोग से मिल ली ना बेटी। आना बेटा, आना, आना, इधर आ तो। ए बाबू। मम्मा बेटू। बेटू। मम्मा। पारी लगे हे, पारी लगे हे, छोटी नानी आ गई। पारी लगा हे नानी लोग पाने के लिए ना बेटी। नोनी खसा ना, नोनी खसा ना। गिर जाई वो। माँ, गिर जाई, आगे भागो। भलवा हे, भलवा। बाबू, नोनी खसा ना बाबू, नोनी खसा ना, नोनी खसा ना। झाऊ कर ना। झाऊ बोल दे, झाऊ बोल दे, फिर हंसेगी। हिमांशु पर जान छिड़के ना। हिमांशु, हाँ, हिमांशु का है। आखिरी वाला वीडियो कॉलिंग में देखी। इतने सारे खिलौना। हाँ। परेशान करती फिर वीडियो कॉल कर करके। वो दिन भर में 50 गाना लगाती सब रहती थी। भैया खिला रहे बेटू। हाँ। बाप रे। त संगवारी हो, हमन आके बात बात करे में लग गे रहेन, तो सामान उमान ला सेट करे हन, काबर कि बहुत सारा रहिस हे, तो ओला सेटअप करे हन। और नहा धो के मैं अभी आए हूँ संगवारी हो, शाम हो गे, फिर भी नहा गर्मी लगत रहिस हे। अरे पति देव नहा के और साली मैगी बनाए हे, मैगी खावत हे, ऐसे लगे भूख लगत रहिस हे। कांकेर आके ते गोरा दिखत हे सीधा। हैं? आवे दे ओकर मौसी पकड़े। ओ दे, ओ दे बेटी, दीदी। तैयार वैयार कर दे, ओकर मौसी काजर पाउडर लगा दे। यहू नहीं नहा रही संगवारी हो, लेकिन एला पोछिस ओछिस हे, अउ टेरका लगा ओकर टिकली ला। तो है? लइका तो चुप्पे नहीं रहा। मैं तो एकदम चुप्पे लगाथे ना जी मोर से। टिकी, टिकी, टिकी बोलथे तो एकदम चुप्पे लगाथे, अउ कैसे देखा जी। एती पूरा पलटन इसको बैठे हे मैगी खाए बर। कहाँ गिस हे मैगी हा? एकन माढ़े रहिस का थारी में? तोला नहीं पता। ए हमर दुल्ही बाई एती देख। संगवारी हो मिलो दुल्ही, एकरे शादी में मनान। अरे देखो पूरा मैगी पार्टी चलत हे अभी। एक ठन थारी में करे रहते हो का? नहीं, की संख्या ज्यादा है तो संगवारी हो हमन बंटवारा कर देंगे। खाने वाला के वो का बढ़ गे, क्वांटिटी बढ़ गे, अउ मैगी क्वांटिटी कम हो गे। तो ओला बांटत हे पिंकी हा। तो दुल्ही कैसे लगा संगवारी? अब मतलब अभी चालू हो गे, सिक्सा विक्सा लगे कि ना पिंकी? हाँ। चलो संगवारी हो, खाथन मैगी, फिर बने रहो आप मन व्लॉग में। ए, दीदी को घुमा रहे, ये उधर, उधर दीवार है बेटा। दीदी का नया गाड़ी नाना लिए थे धृति के लिए। बेटू उधर लग जाएगा, इधर, इधर, इधर चलाओ, इधर चलाओ। नाना लाए थे धृति के छट्ठी में वाला गाड़ी को। ये दे, दे, बेटा, दे, बेटा। ऐसे कर, ऐसे कर दे बेटा। हाँ, हाँ, हाँ। गुड। हाँ, चलो। चला। तो मामा, ये मजा आ रहा है, मजा आ रहा है, मजा आ रहा है। ये भैया के साथ घूम रही बेटी, भैया के साथ ये, हाँ, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। तो संगवारी हो, अभी रात हो गए और मैं छत में हूँ। यहाँ पे देखो, खाना बनाथे। आज आदमी ज्यादा हो गए हैं तो छत में खाना बनाथे संगवारी हो। का सब्जी बनाथे नानी? कटहल आलू के सब्जी बनाथे शीतल बना, सिगड़ी में स्पेशल। गांव वाला फुल वाइब आथे, शादी घर वाला वाइब आथे कि नहीं आथे, बता पहले। हैं? अभी जब तक सूते की दिक्कत नहीं हुई, तब तक वाइब नहीं आया शादी घर की। तुमन तीनों साढ़ू। कपड़ा धर के घूमत रहे ना, तब लगते कि हाँ, शादी घर आन भाई। आसानी जगह मिल जाती है, वाइब नहीं आया। मच्छरदानी धर के सूतना तीनों साढ़ू। कौन? नहीं पता। मंदिर गे हे ओमन पूजा करे बर। आरती चलत हे। अभी काली थोड़ा अउ ज्यादा आदमी हो जाही त वही शादी घर वाला वाइब। बुआ मन नहीं का? वही 20 रुपए वाला चाकू है। सुन ना, दीदी व्लॉग देखही तहाने मैं पिछुआ गे हूँ कही दीदी ह। नंबर चाकू है यार। दीदी व्लॉग देखत हस त जल्दी आओ तहूँ ह। हाँ, हाँ। अभी लेन तो ये हरे, सब घर ले है अभी तेकर से ये वाला। तोर कमी महसूस करे जा। तोर कमी महसूस होत हे, मतलब जल्दी आते हैं। इतना अच्छा, मैं लेने में हमारे यहाँ भी है इसी। आर राजकुमार। आर राजकुमार अभी। आज रात के आइसक्रीम पार्टी चला। अब बाबू नहीं दे रे। मैं तो दुकान गए रहूं, वापस आऊं, तो दुकान गए। तोरो के मा? तोरो? 12 बजत हे रात के, अउ ये दोनों सारी भांटो मच्छरदानी लगावत हे। कहाँ हे, दिखा तो ओकर चेहरा। ओ बाप रे, कहाँ बांधत हे रे? कहाँ बांधत हे जी? तो दिखत हे। वो तरफ वो भाई, खिल्ला विल्ला नहीं है बांधे। वो बेबी मच्छरदानी लगा संगवारी हो। इतना मच्छर, ये मन की आदत हो गई है संगवारी हो। मतलब, अभी आए तो मोर बेटी के एकदम पास में पाँच छः ठन मच्छर। भैया, मोर बेटी बीमार पड़ जाही, कैसे देख मच्छरदानी। अति बतात नहीं संगवारी हो, संगवारी बगल। त संगवारी हो, अभी हो गए सुबह और रात के हमन ह सो गए एकदम थक लगत रहिस, वैसे लेट ही सोहन, 12 बजे के आसपास सोहन, सब झन बैठे रहेन तो लेट हो गई रहिस संगवारी हो। मस्त नींद पड़े रहिस हे बहुत दिन बाद, अपन मायके में अच्छा ही नींद पड़थे संगवारी हो वैसे। तो नोनी तो पहले ही सो गई रहिस हे, तो मैं भी अच्छा से सोए हूँ रात में। और अभी देखो चाय गरम करत हूँ मैं, चाय पीए बर। ख्याल से नोनी भी उठ गए हे, सो रहिस हे। ये देखो, उठ गई क्या मेरे बच्चा? उठ गई मेरे बच्चा। नाना कहाँ गए बेटी? नाना तो घूमने ले गए मेरे बेटी को, तो लेट उठेगी तो कहाँ घूमने ले जाएंगे? चलो उठो, उठो कह देते, थोड़ा और सो जाती बेटी। संगवारी हो, आप मन ला पता ही है कि है ना, मतलब 11 बजे, 10:30 बजे, 11 बजे, 10 बजे ऐसे उठते ना, तब ओकर नींद अच्छा से पूरा होथे। और जब से हम बीजापुर से निकले हैं ना, वो अच्छा से सो ही नहीं पाते। काबर कि ओ दिन भी हमन ओला जल्दी उठा दे रहेन, फिर भांची आ रहेन, तो भांची मन ह जल्दी उठा दे खेले के चक्कर में। कब नहीं दिखत एको ठन कहाँ है? हाँ, तो खेले के चक्कर में वो मन भी जल्दी उठा दे संगवारी हो, तो ओकर नींद ना अच्छा से पूरा ही नहीं होत रहिस हे। तो अभी वो ह थोड़ा अच्छा से सोइस हे आज। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। ए, संगवारी हो, ओकर पापा फिर एकर आकर ना आके सूत गए। उठ गई मेरी। अच्छा, चल, उठ गई। उठ गई। चाय पिया था। कौन बोला तेरे को उठने? तो 11 बजे उठती है ना? अब नाना चल दे, ओकर नाना उठा रहिस ना सुबह, एक बार उठ के फिर सुते रहिस हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत लंबा होथे, मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। आज ब्लॉग कैसे लगिस तो कमेंट करके बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू संगवारी हो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। अभी आप मन ला बहुत अच्छा अच्छा ब्लॉग मिलने वाला है, तो प्लीज सब्सक्राइब कर दू। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। पसीना आथे, देख ना, छू ना। बाय बाय, गुड मॉर्निंग।